ହଇର ପୋଡା ମୁହଁ ସେ କୁଣିଆ ମାନେ ଗଲା ପରେ ଖାଇଲେ ହବନି ଏମିତି କାଙ୍ଗାଳିଆଙ୍କ ଭଳିଆ କଣ ହଉଛୁ ଖାଇବାକୁ ଦିଅନି ତତେ ଆଉ ମୁଁ କଣ ଖାଉଛି ଚାଖୁଥିଲି ନା ତୁ ମତେ କଥା ଶିଖଉଛୁ ଏ ପ୍ଲେଟ ଭର୍ତ୍ତି କରି କେମିତି ଚଖା ହଉଛି ଅନେଇଲୁ ଚୁପଚାପ ତାକୁ ଥୋଇଦେ କୁଣିଆ ମାନେ ଯାଉଛନ୍ତି ଆ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିକି ଆସିବୁ ନା ମୁଁ ଯାଇପାରିବିନି ଆଉ ଗିଳି ପାରିବୁ ଖାଲି ପୋଡା ମୁହଁ ଅଲକ୍ଷଣା ରର ତ ଖାଲି ମାଡ ଅଭାବ ହେଲାଣି ସେ କୁଣିଆ ମାନେ ଯାଆନ୍ତୁ ତ କଥା ମୁଁ ବୁଝୁଛି पेट्रो भात बाहरी पड़ी बोलो मा छि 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 एड़े कुड़ांगर एड़े पोचरा आउरी गिळु ना आउडी गिळे नाळ झाडा आइ जीवरे मरि जुबु काई से उडा गिळी जाउछु एटा अनेलु से कबाटा बंद करके चुपचाप बसे से कुणिया माने अछंती एड़े दुर्गंध पाडोरा पाडु से माने सुगिले कोन भाबी गइलु छि एड़े पोचरा छुआटा केमति जन्म होइतला के जानी शिष्टाचार बोली किछि नै ओडे काई से पाठ पढुछु के जानी कुणिया माने जाले भारी भलो कहबे आ कबाटा झरका देई जी बसे गिळियाटा भलो रे आउची ना रे